संज्ञा। अब जातिवाचक संज्ञा का है कि जे संज्ञा से कोनो एक बरन कर चीज, वस्तु चाहे आदमी कर बोध हुए, एक बरन कर, एक प्रकार कर, कि एक प्रकार को वो और भी होवे। ऐसा नहीं कि व्यक्तिवाचक में जैसे एक प्रकार है, नदी है, नदी में एक प्रकार का होवे कोयल नदी, तो एगो दक्षिणी कोयल हो गया, उत्तरी कोयल हो गया, अब दुनो अलग अलग, दामोदर नदी और तो नखे गंगा नदी एक एगो है, तो कहे के मतलब वो व्यक्तिवाचक हो गया। लेकिन सिर्फ नदी कहा तो जातिवाचक आएगा। तो यह ध्यान रखे है कि एक बरन कर चीज, मतलब नदी कहती मतलब जितना वो नदी है, जितना नदी है सबके नदी कहती। आदमी चाहे आदमी कर बोध होए, अगर कोई आदमी का हम आदमी कहती तो आदमी कर सारा जाति कर बोध होते, ओके जातिवाचक संज्ञा कहल जाएला। कहे के माने आदमी कहले गोटे दुनिया कर आदमी कर बोध हुएला। अगर हम आदमी कहती तो गोटे दुनिया कर बोध होते, अगर युगेश कहती तो सिर्फ हमर बोध होते। तो कहे कर मतलब इस तरह से ओहे लखे यदि घर कहल जाए तो हर बरन कर घर, अगर घर हम कहती जातिवाचक में तो हर भरन के घर, देहरी हो गलक, चाहे बकरी हो गलक, चाहे आजकल भवन बना थे, चाहे डुप्लेक्स हो गलक, चाहे फ्लैट हो गलक, इस तरह का हर तरह कर घर, चाहे कुंबा कर घर हो, चाहे माटी कर घर हो, खपरा कर घर हो, चाहे अल्बेस्टर कर घर हो, चाहे ढलाई कर घर हो, घर तो घर हो गलक। तो जातिवाचक में इस तरह का रूप आवी। और जातिवाचक में आपने मन देख सके ना कि बहुत सारा, जैसे किताब है, किताब है तो दुनिया में जितना प्रकार के किताब है सब जातिवाचक में आ जाए। अब ओके पर्सनली अगर हम रामायण कहब तो व्यक्तिवाचक में आ जाए, गीता कहब तो व्यक्तिवाचक में आ जाए, ओहे लखे। लेकिन अगर किताब शब्द सिर्फ करती तो जातिवाचक संज्ञा में आवी। ओहे लखे अगर और हमरे जातिवाचक में देखब तो कई गो रूप मने आ सके। अगर मंत्री कहती, मान लो मंत्री कहती तो हर प्रकार कर मंत्री, हर प्रकार कर मंत्री जातिवाचक में आ जावे। लेकिन अगर हम एगो शिक्षा मंत्री कहती तो सिर्फ पार्टिकुलर एक कहब तो व्यक्तिवाचक में चल जाए। और व्यक्तिवाचक और जातिवाचक में यह भेद है, थोड़ा सा ध्यान रखब तो आप मैंने समझ में जा समझ समझ सके। जैसे चोर कहती तो चोर शब्द अगर हम कहती तो चोर जाति हो गया कि दुनिया में जितना प्रकार का चोर मन है सब जातिवाचक में आ गया। लेकिन अगर पर्सनली हम कहते कोई खीरा चोर है, कोई हीरा चोर है, चाहे कोई डाटा चोर है, अलग अलग तरीके से, तो वो अलग अलग रूप में आवी। तो जातिवाचक संज्ञा का रूप ये हुई कि दुनिया में जे एक समुदाय एक कह सकीले एक रूपता जेकर में है, एक रूप कर जे चीज में बहुत ज्यादा मिले, ओकर नाम जो प्रसिद्ध है ओके जातिवाचक संज्ञा कर भाव में देख सकीला।